जल्दी जल्दी बना दे चावल तो बनिए गई बस मछली बनावे के बाद कतना दिन पर तो आज फुआ जी आवत मतलब बढ़िया ना खियाई पियाई तो कहब ना कि हमार भौजैया नहीं खी तो हमार पतोहिया उनकर लैठी से बनावत खियावत कौन कही के 2-4 गो पुस्ता के बाड़ी ये कही ना बाड़ी आए बढ़िया से बनाई फिर सेवा सत्कार करब तबे न कहब कि भले हमार भौजाई नहीं थे लेकिन भौजाई का पतोहिया इतना बढ़िया से मानजन कोइला हेती का कहे के आ बड़ी आज फलेला हमरा कि अपन सास रहती तो मान लो दूगो गलतियों करती तो बोलती या डटती ना घर में मनसाइन रहित ना आदमी का सास बना तो कदर नहीं खे करत उल्टा सीधा बोलता खाए पिए के टाइम से नहीं खे देत हम तो भगवान से पहले ये मनावत रही कि हे भगवान जो घर में हमार शादी ब्याह होखे ना तो घर में हमार सास ससुर रहे बिना सास ससुर के घर अच्छा लागेला लागेला कि घर में कोई है ये नहीं लेकिन जाए तो फुआ जी आए तो कह कि फुआ जी अब 2-3 महीना रही ओकरी बादे रहुआ जाइब अब बच्चा के पापा फोन कैले रही कहतनी कि देख कितना दिन की बात हमार फुआ आवती बढ़िया से सेवा सत्कार करिए कोनो कमी ना रहे के चाहिए आ जवन कही तवन बनई है खियई है यही ले तब फुआ जी के फेवरेट चीज है मछली कहनी कि बना दे वहाँ के बिस्कुट नमकीन से तो पानिए ना पीना ये कनिया हमरा के मछली बना के रखी है वही के पानी पियब वही के खाइब हम कनिए कि आदमी से बढ़ के थोड़ी ना मुर्गा मछली बाटे चलो हवा गई चलो तनी मसाला पीस के आज जल्दी जल्दी बना देने तो रास्ता में आवत हो बिना पहले पियले भूख आ गई लोग सिहर आ गई लोग तेल गरम क के तनी गोड़े फंस दे बुनका हाँ तनी आई रोडवा पर हुआ बासे बासे उतरल हुई आज जोना पर फोन कइले रही। अरे रुक रे मोड़ लेबे दे रे काहे तू इतना बेचा रे बबुआ अरे फुआ गेले का गोल लगतन फुआ खुश रह बिना ये तो को ना बुझाला धर है देखिए धर रुक जा फुआ रुक जा घबड़ो मत तू जानत रस कि जब फुआ आवतिया तो तोरा बस स्टैंड में ना आवे के ह अरे पर देख को देख दुआरी पर पहले बननो हम एकरे में परेशान गइल माने फुर्सत नहीं खे मिला तोरा के गरु माल से तो ये का ना मानो पहले अब तो लागले बनिया फिर लागले 5 मिनट में क्या टाइम लगी तो हां नती अब बियाह शादी तू लोग के कॉलेज नु तब फुआ के का जरूरत बा चल घर चल तू दे मैं हर के ले के रह जा खाली ना रे फुआ ऐसा बात नहीं है ऐसा बात नहीं है कि तोरा के ना जन्म जा ना मनम ऐसा बात नहीं तू अपना मौगी से बनवइले बाड़े अरे पर तू चल ना आ गइले नु मोय व्यवस्था हो जाई मारबे करे ले का रे हूं फतिया रूम के देखेल तू हुफेले हमनी के ना बोले ले चल मुर्गा और के मौगी से ना बनवइले है अपना चल तो बनवा दे अपनी घबड़ो मत हम बानी नु माने हम चलब तब ना तू बनवई बतले ताकत रह हम उजले खा के ना आईनी बहुत तेज है मेरा रुआ बनाए में ओकरा देरी ना लागला तने मुर्गा मछली बनवले हो खबे तो तनी कनियावा के हाथ के खाई ढेर दिन खइला हो गइल बाटे चल सही है खिवा दे चल बना के खिवा दे तनी या एगोरी फुआ के झाकी मारे तू लुक जाए के बा टाइम में नहीं खे तू तो रोज फुआ रोज के पैसे टाइम लाग गइल दू गो पतो छोड़ के फुआ आइल बाड़ी नाती पुता अरे तो आइले जन तो ना साल भर हो गई तू है न कहत नहीं तब तू लोग झाकी मारे न खा जा अब सोच ले जाके फुआ के दिल में कितना दरिया बा के भतीजन के देखभाल करे खातिर चली आवती है हमनी के नहीं जा तू आवत है ना पिस्ता गइल में रोल गइल तो छान के जल्दी जल्दी बना दे कनिया हम कनिया भी टाइम बाई न कि आइए गइल का करत हो दी गोड़ा अरे खुश रह गोड़ लागत ले जब के घर में धर के आवा जा वो बैठ ए तनी इनका के बढ़िया से मछली बना के खिया दे तो माने रउआ का बुझतनी बैठी खड़क महाराज हम भाई धके आवत तनी पूरा वाला देगावा बढ़िया दादा से दादा खिया दे बैठी रउआ से बेसी सेवा सत्कार करब समझ नहीं कि ना समझनी अभी मछली बनावते बहु ना हां ई को तनी मछली आइल बा हो अभी छाना तनी और हे बाहरिया अच्छा बा हां और कोनो आए में दिक्कत परेशानी ना ना भइल कोई ना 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 कोनो दिक्कत परेशानी ना भइला हो अब रउआ खातिर ने का पापा कहतनी ना कि दे जा तनी पुआ खातिर मछली तो लेके इटा आई बैठी आई तो ले हां द लहई बनावा जल्दी जल्दी बने नु पतोहिया कहत रहलिए नु खा के जाई का जने कबले पहुंचब कबले ना पहुंचब कनी ना हो जा हमर पतो खाना बना देले खाना तो हम कबे बना देला थी बनिए गइल बा बस 5-10 मिनट में बना के रख दे तन देखत तनी कोई दिक्कत परेशानी रख ना भइला गाड़ी पर ना बस में आवे के बाद दिक्कत का होतन बात लगनिया तो भीड़ चलत है तो हनी पुबा जी खरी बनिया का रउआ के नहीं हमारे बियाह में के ह हमर माई देले हिया आपके डेट में मिली चांदी के हां अब बबुआ कहता कि मम्मी रे दादी हमरा के ना बोलैली ह बुढ़ौती में शादी के सालगिरह मनावत तड़ी चुपे चोरिए बुलावत नहीं थी काहे
लइकवा आइले नु रे कहे के तू लोग के कुली परिवार के कह रहे आवे के तो तू ही लोग ना आइलू जा अब पेपर रहे फुआ जी बबुआ का ज्यादा वो मिठाइया लेके आइल बनी केकवा ओकवा का जरूरी रहल रहुआ आ गई नहीं तो देखी अब जाए जाए मत तक उताई ठीक ना पहले सामान को मर्द मेरा सोच ले बन जाके अल बन तो 2-4 महीना रह काहे चिल्ला तड़े रे बबुआ आव तन तो काना पकड़ के ऐठा तनी रुक सुरता वाला दिन भर एकदम रोवल करत आरे आ रह अब करी बाद जाए ठीक ना जले अब पानी उनी पिए के जा ले पी ली गिलास अंदर लेके पड़ी। नमकीन बिस्कुट लेके आओ तनी बिस्कुट से पानी पीना जाना तो नहीं को मुर्गे मछली खा के पानी पी ना मुर्गे मछली से खाई ले खाई जले जा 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 खा तनी ले रसवा में भी ज्यादा रसवा नहीं जले अब खा ले अब फिर जूस लगाओ तनी तो मछली भात दे तनी तो खा ले ठीक बा ठीक बेटे कहां बाबा को अच्छा ना होता बा मसाला वसाला पीस देल गो कनिया ओ लो गइल बपुआ जी बस खाली मछली तारीख बा ये तार के जूस लगाओ तनी वो खाई पिया चलो खा पानी इकट्ठा पके कि जाई मोड़ा पर ले ले आई बपुआ जी कुछ खिया दे पियई ना हां उ तो भैंस बांधत रहल है परिया के इतना ई मरद हमन एगो काम कर दे वो खिसिया लगी ना कि काहे तू हमरे लेके के 24 घंटे डांटे लो बोले लो यही रहनिया पवन का समझनी ज्यादा चार गो माल रखले बा बढ़िया नु बा के बा टहल करता खियावता पियावता रखले बा त दो गरु माल 22 त दुआरी पर ठीक नु बा तबियत ठीक नहीं थे रहत जननी कहतनी कि जाई नैहर जाई तो कहतनी कि केक खाना बनाई लेकिन का पेपर चलता स्कूल बा जा कनी हम देखत नहीं पनीर तने गिलास लेके आओ लेके आ तनी जला के पानी दे त पियास लागल बा कुछ कह नैहर ससुरा में कोनो हमार फर्क ना बुझाला यही जो आई ना तो भतीज पतो खूब सेवा करेले वो जे हमार पतो करेले तो ज्यादा भगवान केहू के घर परिवार दो वैसा नहीं दो जैसे हमार मिलल बा वैसा ही देखो जो भतीजवा जाना ताकि हमार पुआ का खा ले मुर्गा खा ले के मछली आ देखो बनावा दे रे बा देखो नसिया मजाक करत रहला हमारा लेके पुआ कुछ नहीं की बनवाइले ले गोड़ा इधर ये करे छोड़ ना तो कनिया वो जो कनिया दबावे ले कतना सेवा टहल कर बुझा यही से तो केहू ना कहेला कि तू नाती पतो वाला बाड़ू मन ले तो होने जाने के देन बा बुआ जी जब से आप हमारे घर में आए बनी उतना ना मन साइन बा कि का कहे के इहे अभी हम सोचत रही कुहकत रही ना कि सास रहती तो हमार घर एकदम चहल बहल रही भरल रही लेकिन रउआ आइल बनी तो हमारा सास के एहसासो नहीं की होत ऐसे तो कहानी है कि अभी रही 2-4-6 महीना ओकरी बाद जाए ज्यादा आइल बन जान तो घरों परिवार बानू रहे के टाइम नहीं थे अभी ऐसे देख के चले आई कि भौजी मरिए गोली मैं सब के हमारे कहली कि अब रहुए बानी ननद जी अब हमारा बाल बच्चा के रहुए देखो यही से तो हमरा घमंड रहेला कि जाए तो हमरा आगे पूछे केहू नहीं के तब फुआ जी बानी ना यही से भौजी के फर्ज नहीं भाई ना सुनो तड़ू का जी बाबा तो हमारा ले ही बिया बाबा के हमारा इतना सेवा सत्कार करी है इतना सेवा सत्कार करी है आ खिया पिया दियो कि वो जो गोइलो के बाद फूफा कस नहीं फुआ के अपना भतीजा मान जान कहले बा अरे बाप फुआ रउआ बोला तानी जी मैं चीज जाने लन कि तोर फुआ के केतना मान जान होखेला सब जाना तोड़ काहे से के भौजी जब तनी तो सूते के बेरी तेल उल लगा दियो आपसे कहला से पहले फुआ जमीन में छोड़ा तनी फुआ जी ना हो कनिया हम तो जाना तनी हमरा नैहर ससुरा में कोनो ना बुझाला वो जो रही ना आपसे तो ना बेसी बुझाला ख्याल रखी ना हां तो फुआ सोच दिन भर में 3 टाइम तेल लगोई है अरे बबुआ के ध्यान देनी ठीक बा जान तो इहा के ना फुआ जी कतनो खानी रे देही पर रोहानिए ना मरद सब कुछ हो सब मरद बात तो अबे दुनिया टिकल बा जान तो अरे फुआ कहाँ ले चढ़ी तो चुपे चुपे छोटी मिया वो अपने दूध पी जाला हमरा तो पूछबो ना करे कैसे झूठ रउआ बोलती के है झूठ बोलता है छी माने ऐसा हम पहले अरे बारी बचपन से कर आदत तो हम मजाक करे के छोट रहे नु तो दूसरा के घरे एगो रही चोरवा के माई के हाथ रही जनू अब कराही में अपन लड़का को हलवा बना के धइले रही आटा के ई का कोइलस की स्कूले जात रहे छोट रहे और ये चोरौले ले ले चली आई फुआ के सान ढेर बा पहले छोट रही नु तो जब के हम करा घोस हो रहन हम ना सुनी के तार भतीजा वही काम करता फुआ जी हमरा के कुछ बोल देनी तो हम समझे नहीं कि ज्यादा हमार सास से बोलत नहीं हमरा के बनले बिगाड़ना तो पर फुआ हमार छोट रही छोड़ ना कनिया आता ना घोसबुन त हमरा नींद तो आ हम जाए खोलत रही तो धोवत रहे ओमे के कौन है फुआ नु? हमार बहुत सब सुन दिया जादू कर खाना लिया खाई आ जाई पतोहिया के दूसरा थे बाटे आज ही भइल फुआ जी अभी नहीं आउते देरी न रउआ के जाते का देरी करबो? ना ना खियाओ खियाओ फुआ के मुंह मछली देख लेनी भतीजा के मुंह देख लेनी तहार मुंह क्या? देख लेनी आ बढ़िया से अपन घर द्वार समारा जब शादी बियाह हो गई मान तनी फुआ कब तक ले जब तक ले पैर हाथ चलता तब तक ले आवत नहीं जाता नहीं
ओकरा बाद अपने जिम्मेवारी कनिया समझे के पड़ी जा लेवा तू कर ना खाए बुआ महीनों में आइबा कोनो दिक्कत नहीं है हमरा के खाए पिए के दिक्कत ना तू होला तो खूब आवेला नती उझा के खाती सुनी ताकि हमर ना तो बतिया एगो फुआ जी के कैसे टेंशन बा अपना पतोहिया के माने हम गैर के पतोही है ना फुआ जी वही के आ साथ ये दादा तारा के कहता कि गैर के पतो तू हमारे हो टेंशन मत जा खाना वाले के आवा जा जानतो घर वो देखल जरूरी बाटे ना तो कैसन गाँव में के पतो या कैसन हालत बने तो करे के डरे बुढ़िया भागुल भी छोटकी जानी नहीं खी वो ना करती हम कभी की बा देह चोरे नहीं करे ले ए फुआइल बड़ा तब 10-20 दिन रहबे ना ना बबुआ जाए दो हे तना आर जल्दी जैसन होई वैसन कहे पतो एक दे छूटे के ए जी बानी सुनी जाई हुआ कहला कि अलमारिया में रखले बानी 500 रुपया एगो फुआ जी के साड़ी बढ़िया अब एकर का जरूरत बा हो पतो देखो तो हतना भारी भारी साड़ी पहनावत है ठीक सब बाटे तो तुम्हार हाथ पर मेहंदी चढ़ा देबे से सूत गोरे तो हम और पतोहिया है जोन प्यार से देतनी तवन लेके चल जाइए अच्छा चल फुआ तोरा के जाई छोड़ अच्छा चलो ठीक है बाटे साड़ी के का जरूरत है तोहरे दिहल त साड़ी या पायल पहिन ले बानी अभी ले जान जा ले ए बाबा खा के अब बढ़िया अब बसवा ऊपर कब बजे ले जाना आ रुक ना फुआ 2 दिन रुक और तो जइए का तू आवते हो तो हबड़ा अच्छा चल काल हे जाए तो एगो काम कर ना जा तो मछली बनवाइले बा जा एबार तनी खसी के मीट ले ले आवा तनी चुस्ता ले ली आ कल ना बन जाई एबार तो मछली खा ना लेबे तो दिना में मछली खा ले सामा के बन जी रतिया में अच्छा ठीक है बा जो कह देलन तो तोरा खातिर आ जा हां हां जो कर खातिर चिंता मत कर आ जा आ तनी खाए पते हु ध्यान दे सुखा गुल बाड़े एकदम हां पुआ तनी समझा दे पुआ हमरो के बारे में ओकरा के समझा तनी चुप के चोटौरी आ छोटी खा ले ज्यादा मान जान करे ले नु हां मान जान चल हम सिखा दे हम औरी ठीक ठीक बा कि रातों दिन तोरा के मान जान करी चलो कुछ कह मरद मेहरारू बढ़िया बस